सच में आप महान हैं। आप अद्भुत और सामर्थ्य है प्रभु। आप कार्य कीजिए। आज के वचन से आप बातें कर। प्रभु, आपके नाम की महिमा होने पाए, एक एक को छूने पाए, कोई भी प्रभु जी घटी ना होने पाए प्रभु। हर एक के हृदय में, हर एक के विचार में आपका प्रेम भर जाए प्रभु। आप उससे बातें कर लें। यीशु मसीह के नाम से मांगते हैं, आमीन। हालेलुया। आज जब बिहाने में अचानक जब प्रार्थना करते वक्त करे के बाद जब मैं वचन जब पढ़बो कहले, एक वचन मोर पसे अलग, उस वचन के मैं रखे चाहूँ। हालेलुया। ऐसा की किताब 38 की निकलब। 18 के पढ़ो। क्योंकि अंधो लोग तेरा धन्यवाद नहीं कर सकता, ना मृत्यु तेरी स्तुति कर सकती है। जो कब्र में पड़े वे तेरी सच्चाई की आशा नहीं रख सकते। जब वक्त, क्योंकि अधलोक तेरा धन्यवाद नहीं कर सकता, ना मृत्यु तेरी स्तुति कर सकता है, और जो कब्र में पड़े वे तेरा सच्चाई की आशा। तीन बात लिखा है अधलोक में। अधलोक कहले, अधलोक के कहले वो अधलोक, अधलोक ऐसे नहीं हिसाब से ना वो व्यक्ति ना मोर रही ना जिंदा रही, वो कहाँ रही? हाँ, okay doctor science का कहल के कोमा कहे ना, उगो मोए उगो ना जिंदा भी आए ना मृत्यु में भी नखे, लेकिन लोग के का कहल जाएला कोमा। ओसन व्यक्ति मन का नहीं कर धन्यवाद देवे नहीं पर पाए, और ना मोरल व्यक्ति मन ना मृत्यु ना मोर जाए रहे का करबे तोर स्तुति करे कर सके ना, और ना जे कब्र में पड़ है वो मन का नहीं करे पर पाए तोर सच्चाई से आशा रखे नहीं पाए। तीन बात है। हालेलुया। तब हमें जिंदा है कि मुर्दा है एक दूसरा के देखिला हिलाते कि डोलाते कि नहीं। हालेलुया। हमें जीवित है, भले जब धन्यवाद देख पा रहे हमें जिंदा लेके धन्यवाद देवा कहा एक दूसरे के। अगर धन्यवाद जब भी देवे भले जिंदा लेके देवे, मोरल लेके नहीं। हालेलुया। बहुत बड़का बात है, मुझे बहुत जोर से लगला तोरे कैसे समझवा मुझे पता ना के, निखिल इससे जोर से लगला मन में कि हमें कहा धन्यवाद हले हमें ओहे लगे, हमें एक्चुअली की एहसास नहीं करेली जिंदा ही के का नहीं लगेला एहसास। सच कहा तो झूठ कहता बताओ, अगर सच सुना तो कब लगू कि जिंदा हो मुझे तो बता था। कहले जाए रहो आयो घर एक पार्टी में, तो वो बेटा मुझे बताते कि अचानक गाड़ी बंद हो गया, लाइट बंद हो गया और मन ठोक दिला काके ये एक चलते चलते अचानक, और नवा बेटा चलाते वो जे जाने उसको पीछे बैठे होके दे दिला कराते फिर ओहे बरा लाइट बंद और जाके रोडे बीच में कैसन गाड़ी को मुड़ गेलक कि जाके दे दिलक गाछ के ठुस के, लेकिन प्रभु के अनुग्रह से कोनो नहीं होलक और आगे के हेडलाइट का हो गेलक पूरा उजड़ गेलक पूरा गेलक, और जैसन तैसन के आधा राती 8 बजे राती बनाए के आ है, वो भी फोन के टॉर्च के लाइट के कैसन कैसन जोगाड़ कर लाए और बांध लाए, उतना आइडिया भी अलग, और उमन का कर लाए लगाए के आलाए और बताते और कहते ऊपर तो समाज में नहीं अलग, लेकिन रात के बाद बिहान उठला खपाए के का कर बोला बैठ गया। इतना बड़का दुर्घटना हलक निकला हमके का नहीं हलक कुछ भी, और जब कुछ भी नहीं हलक भले उके बड़ा मने का कहनु के अगबाकी लगाते कि इतना बड़ा दुर्घटना हलक कहाँ भी खरोच तक नहीं लगला, मतलब गाड़ी के धुजिया उड़ गेला, और कितना देर सोचलक सोचलक का सोचलक पता नहीं, और बताइन घर वाला उखर बातें कहला प्रभु के अनुग्रह प्रभु तो के धन्यवाद कि तो हम आधा रास्ता में का कर ले, तो जिंदा आदमी उसमें धन्यवाद दे। जब हमें धन्यवाद देला भले वो सोच के कि मैं कैसन परमेश्वर और इसने बरा धन्यवाद प्रभु बचा ही ऐसा कह देला, लेकिन जिस समय हम परिस्थिति से निकल कर कैसन पूरा पेड़ से निकला के धन्यवाद देला होल कि नहीं होला, आंख से आंसू। निकलत रही, बॉडी थरथरात रही और परमेश्वर का हवन। जब हम परमेश्वर के पास आवेली और हमार मन के, हमार हृदय के का करे चाहिए, तैयार करके आवे चाहिए कि प्रभु तो सम्मुख में आवत हो और हिने के मन के, हुने के मन के, ई सोच के, वो सोच के नहीं, जब तोर उपस्थिति में जाबो भले मैं दिल के गहराई से का करबो और वो बेरा धन्यवाद दे बेरा खाली शब्दों में बहुत मन नहीं, हमें सोचते हुए प्रभु का करे चाहिए धन्यवाद दे चाहिए। हालेलुया। ई धन्यवाद कहेला ई ही के जीवित। हालेलुया। जीवित, हाँ जीवित ही तेरा धन्यवाद करता है, जैसा मैं आज कर रहा हूँ कि पिता तेरे सच्चाई का समाचार पुत्र को देता है। हालेलुया। ये क्या हर कहते बतावा तो, हाँ के हर, हाँ। हालेलुया, हालेलुया। हिजकिया राजा को तुम धन्यवाद दो। उन दिनों में गोटन बहुत बीमार रहे और उके कई दिला की को का हो जाई फिर पहाड़वा जाए के उको बड़का बीमार है, उके सीधा उको बहुत परमेश्वर को सेवा करत सब कुछ करलक, सब कुछ पूरा करलक, लेकिन उके कहलक तोर उके इतना बीमार हो गया कि उमन प्रार्थना करत रहे, बोले कहला कि तोय का हो जाबे, तोय मर जाबे। परमेश्वर बट से का अलग गोइठ गो अलग। उस समय में ऐसा नहीं होत रहे, उबर एक जन भविष्यवक्ता आवत रहे, का करत रहे बतात रहे। हालेलुया। और उस समय यहाँ बतात रहे, उ कहलक ते मर जाबे, भले मैं इतना बड़का काम कर लो, सब कुछ कर लो, मैं कैसे न मरबो प्रभु ते चंगा नहीं करबे। और गो बिलई के रहला और कहला मोर हाथ परमेश्वर संग ठीक ठाक करे निकल होले भी गो क्षमा मांग के अपने आप के पूरा नीचे संग कर दिला कि प्रभु मोके और का रहे काहे जिंदा रहे केकर काम लगी परमेश्वर काम करे। और वो ऐसन कहेला कहेला और वो करवा दे, फिर परमेश्वर कहे कहे और अपन जे भविष्यवक्ता को आए रहे का कहला मर जावे, ओके परमेश्वर कई के जैसे भागत रहेला ओके फिर परमेश्वर का कहेला जा एखन कई देवे कितना बढ़ी 15 साल। और ई गो उठ के कहलक हाँ जीवित ही करे ओकरे लगन कहते ओकर जब इतना बीमार होई रहनी वो बीमार के का होला एहसास होला कि मोरल अवस्था लिखे अधलोक में माने कई बेर कोमा में चल जात रहे शायद, वो कोनो नहीं समझ में उतरे खाने सुन लिख रही बहुत सारे बात के समय ओकर बात के वर्णन करत है कि मन कोनो करेक्ट नहीं पर पाए लेकिन जीवित है का करेला कहते आई जो जैसन का हो जीवित आहो अगर पिता तेरा सच्चाई का सुसमाचार पुत्र को देता है। जे हर ओकर पास चले ओकर संगे चले के का करेला अपन सच्चाई के देवेला। हालेलुया, हालेलुया। तो ओकर पास जब आविल भले बड़ा ही खुशी और बड़ा आनंद से का करे चाहिए हमके धन्यवाद देवे चाहिए। हालेलुया। ऐसे हमें स्तुति करे के हमें स्तुति करे से हमके का फायदा मिलेला, हमके हमेशा फ्लेक्सिबल बने के का कहने के हाँ लचीला हमके जैसे हमके हमें आराधना करे बरो घर कर चिंता आवेला, केकर घर चिंता ना के बतावा तू हमारे पास ना के सबकर पास है चिंता केखो नहीं छोड़ेला तो के है किस केखो नहीं जानेला वो सबके धारे जानेला, लेकिन यीशु ही ऐसा नहीं के जे उकर पास से आवेला उका का छोड़े खुदे आगे दे उनके यीशु के जैसे देखी का करी चिंता भागे के लगी। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बोल यीशु मसीह की। अच्छा मौसम बनलक नींद तो नहीं लगा थी नहीं, अच्छा से तनिक देर बेस ले सुनाब, तनिक देर सुनाब अच्छा सुनाब ओके धैर्य के जाओ कि अपन जीवन में को लागू करे के जरूरत है। हालेलुया, हालेलुया। अगर हमें सारे बातें जान जावनी परमेश्वर का आराधना करे ले कतई हमके बोरी नहीं लगी। हालेलुया। और ताली बजा के बरानी बेसले बजावा, हफ्ता में कितना दिन ताली बजावा? हाँ कितना घंटा? आधा घंटा खाली जाएला, एक बाद तुम वर्शिप में जावाला। बोले मैं तोर के बताए चाहिए परमेश्वर को आराधना करबा बोले दिल के चंगाई मिली, ताली बजावा बोले शरीर के चंगाई मिली। पता है यहाँ बहुत सारे नाश है वही लेकिन देखबा और सहार महीने तो नहीं देखे तो कमाई जाने नहीं सहार बटे तो कोनो निकल मत देख ताली बजे में कहा है का है बताओ आई दूसरा के? ताली बजा में का है? का कर चंगाई? शरीर के। और आराधना कर ले आत्मा कर चंगाई। तो एके शॉट में दुई चंगाई आवत। तो जे हर चंगा है चाहनी खूब का करे चाहिए, ताली बजाए चाहिए। इके गिरजा से घर से निकले से पहले परिवार के कहे चाहिए कि आत्मिक चंगाई भी लेके आवा और ओकर लगिन हिया से घर से रेडी होके जा कि अच्छा से का करबे, ताली के बजा, ताली बजाए बजाए के हालेलुया, ताली बजाए बजाए। खाली गावा निकल का करे ना, ताली नहीं बजाए, खाली के झूठा वाला ने आराधना ना करवा, बजाए के आगे बजावा तल ओकर बादे गावा, तो ओकर बोल बोल कर भी का है मीनिंग है। हालेलुया हालेलुया हालेलुया। ओकर ले हमें ताली बजाए के सीखे चाहिए। का करे चाहिए? कहावे एक दूसरा के। और जे चंगाई इतना दिन से नहीं आवत नहीं, आराधना करते प्रार्थना करते करते कि नहीं, कितना चंगाई हमारे रुकाते कि नहीं। तो बहुत कुछ नहीं हमारे पास टिप्स है, हमारे पास का है रखल है, लेकिन का नहीं जाना थी, उठाए के लेके के नहीं जाना थी और करे नहीं जाना थी। हालेलुया। तो वो सब के देखब हम निकलब के ऐसा किताब 6:1 से आगे पढ़ब। जिस वर्ष उज्जियाह राजा मारा, मैंने प्रभु को बहुत ही ऊंचे सिंहासन पर विराजमान देखा और उसके वस्त्रों के घेर से मंदिर भर गया। उससे ऊंचे पर सर्प दिखाई दिए, उनके 6-6 पंखों थे, 2 पंखों से वे अपने मुंह को ढांपे थे और 2 से अपने पाँव को और 2 से उड़ रहे थे। वे एक दूसरे से पुकार पुकार कर कह रहे थे, सेनाओं का यहोवा पवित्र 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 है, सारी पृथ्वी उसके तेज से भरपूर है। हाँ, यहाँ एक बात कहिए, यहाँ सेवा, यहाँ परमेश्वर सेवा बोला थे और हम के हर एक मन के बोला है कि नहीं। सेवा कहले प्रचार सेवा कल नहीं होला, सेवा कहले परमेश्वर के पीछे चले सेवा है, परमेश्वर संगे चाले के सेवा है। हालेलुया हालेलुया। एक गीत गावे नी, दुनिया में दुई गो डहर है, कौन डहर जाबे? स्वर्ग डहर जाबे। बोले जे जेकर सेवा करे हुने जुन जाई नी। सेवा मतलब बहुत मन सोचाए ना, का करे? प्रचार करे, बस यहाँ कर काम करे। सेवा कर मतलब के प्रभु संगे चाले, प्रभु संगे चालबे होले फिर तो वहां से बढ़बे कि नहीं। ओकर बाद तो का नहीं लगते, एक वहां से परमेश्वर संगे चाले सीख गेले होले फिर परमेश्वर तोले का योजना रखे, फिर हुने तो के लेके जे के भात राने के बट रखे हुने इंटरेस्ट आवे, जे के झाड़ू करे पसंद आवेला वो धीरे से जना प्रभु के लिए मैं का करबे के काका मैं कुछ गीत गावे बोले हुने, जे के मुरुख बहुत मन के मैं देखो उको अपना ऐसन प्रार्थना तो कर आराधना सब कुछ कर बाकी ओकर कोनो नहीं, वो सब के यहाँ तनिक सजाता वहाँ तनिक ऐसन करता वहाँ कर तनिक करता अच्छा लगता है। जेकर भीतरे आहे वो आत्मा में धीरे धीरे बढ़ते जाए, प्रभु के संग बढ़ते जाए नी, नजर को सब कर अलग अलग दिशे लगी। एहले प्रभु के दास मन जैन जैन को कंटिन्यू चर्चाते रहेला, बात करते रहेला, सब कुछ सुनते रहेला और धीरे धीरे बात काम को का करते पता चल जाए उकर सेवा कौन दिशा में जाए। हालेलुया। एक मनुष्य के में कितना अंग है बतावा? बहुत अंग है नहीं कि इसलिए हाथ कितना बड़का है, बड़का ले जितना धारक परी, इसलिए एक फांगुर करी हुल काम करे परी नहीं। वह लेके हमें सब मन यीशु हमार मूढ़ी के हमें सब कर काहे की सोचा यीशु कर हमें काहे की मोय अंगूरी को कि हर नोक के ई नोक के बहुत जरूरत, नोक रियल नहीं रियल काहे पड़ी, ई नोक अगर कोनो होई जन धुज्जा उड़ जाएला, आदमी की नींद उड़ जाएला। हालेलुया। ई नोक के निकली, नोक के बहुत बार हमें कहानी देखले ध्यान नींद दिल कहे पता ही नहीं चले, लेकिन कोनो होवेल होले पता चले कि नोक के भी कितना कीमत है। और ना सोचबा कि मैं कोनो के नालो परमेश्वर छुना, मुँह तो खाली आवत हो जाता, अरे परमेश्वर रही खे वक्त आवी होल तोहर का करी पता चली। हालेलुया। तो यीशु मसीह के मूड ही के सोचा और हमें कौन वाला है कि मैं हाथ ही को कि गोड़ ही को कि अंगूर हिको कि नौक हिको कि नाक हिको कि आँख हिको कि चुटी? तो परमेश्वर वो है सब है मूड में। ओकर बादे सोचे के वाला कहाँ करेगा? कोनो तो सोचे के पड़ी, कुछ तो करे के पड़ी। बोला का है कि हम कौन वाला है कि गोड़ को का करेला? चाहेला। मुंह का करेला? खाएला। ठीक, स्तुति आराधना करेला। कान का करेला? सुनेला। बोले हमें देखा, बोले इतना दुनिया भर का आदमी मन ओकर आई माने अंगूर के तो चीनी अंगूर कितना झन रहबे नहीं की, तो वो अंगूर कैसे दिसे अगर सोचे जा भले? लेकिन ओसेन नहीं दिसे, माने ओसेन वाला जो एके ठो ई चीनी अंगूर गोटन यहाँ बहुत नाश है, निकले एके ठो दिसत कि नहीं। ओही लेके जितना मना है परमेश्वर के नजर में सब का करवाए एक ऐसा हाथ देखे सब एके जगह एके सबकर फेस एके ठो में दिसी। हालेलुया। और हर एक मन के का करे परमेश्वर को तो अपन हाथ में खोल के एक शॉट में पृथ्वी के पूरा आदमी के देखा। सोचा तो हम एक बार आईना में देखा है कि आई रहल बिहान एखन कैसन दिसते पता है नहीं, लेकिन हमें भुलाए जाइला, लेकिन हमार चेहरा के परमेश्वर सब जगह करते देखा थे। और ऐसे देखा देखे जी मूर्ति लेखे नहीं, वो आई वो चेहरा का करते बुलाते चलाते का करते सब का करते। अगर हम परमेश्वर के बारे सोचा बोले कैसे सोचा। हालेलुया। का मतलब सेवा होला हमें सब एक एक है कि आंगे होला हमें सब मन अपने आप को सेवा होला जैसे बस परमेश्वर के उपस्थिति में बस आवे कर दे रही के परमेश्वर संगे चले। हो कहते जौन साल उजिया राजा मारलक उस समय प्रभु बहुत ही उच्च सिंहासन पर कहलक विराजमान देखलक। के देखलक? के देखलक? यशायाह भविष्यवक्ता। एगो विकार है भविष्यवक्ता रहे मंत्री, खल छोटका मंत्री नहीं है ना, सबसे नीचे का होएला, सबसे पहले तो वार्ड मेंबर होएला, पूरा गांव के पहले लीड करेला, तले सरपंच समिति मेंबर होएला की, ओकर बादे समिति मेंबर तनिक बुझा मोना करे गेल कौन का इनके सरपंच को खला आए के पूरा एक बार वहां कर सब चीज के देखी। ओकर ऊपरे एमएलए आवेल देखी, एमएलए का करी कि कर लेके एमएलए काम करी, कितना तो सरपंच लेके का करी एमएलए काम, फिर एमएलए से ऊपरे अगेरा वगैरह चला निकले कितना टू एमएलए लेके का बनल हमार। हाँ न्यूज बन नहीं दिखाला हमार जे कितना ठू डिस्ट्रिक्ट होई के होई कितना ठू डिस्ट्रिक्ट के बाद हमार का होएला स्टेट होएला, मतलब राज्य होएला। हालेलुया। तो उगटन कैसे कितना उमन देवे न होले उ का होले ठू हमर हिया के का बनेला हमार देश में। एखन हमार ओडिशा में के रहे मोहन चरण माझी आ गया। हालेलुया। तो ऐसे ने एक ठू का है तो उस समय ओहेले कहते हिया कि जिस समय उजिया राजा का करला मोरला, राजा मन ही मंत्री मन लह काम नहीं करत रहे, राजा मन का करत रहे जहार जितना जोर उतना मुलकतर, मन जितना जितवा उतना राइज के का बनबा मन राजा बन जाबे। तो उस समय में ई के हर देखलक यशायाह भविष्य वक्ता, और मन बड़े बड़े मंत्री मन पास जात रहे, बड़े बड़े लोग पूरा देश के इस देश में का करे का है कैसन करे का है सारे बातें के बतात रहे। और आई जो वही परमेश्वर आई हमें प्रार्थना कर अपने हमार प्रार्थना के जरिए से देश चलेगा। हालेलुया। तो हमें आयरू वैरू नत्तु खैरू माली अपने आप को सोचा हमारे घर में जो दिक्ची ना के भात ना के तैया ना के छोटे छोटे कुड़िया है सोचा थी हमें बहुत खास है एक दूसरा हमें काहे की खास की। हालेलुया। हालेलुया। हमें खास तो यहाँ हमें बता चाहो कि सिंहासन में के हर विराजमान हुई रहे परमेश्वर का भूरा देखिला। वहां कहते जिस वर्ष उजिया राजा मारा मैंने प्रभु को बहुत ही उच्च स्थान पर विराजमान देखा और उसके वस्त्र के घेर से मंदिर भर गया। मंदिर में घेर कब? परमेश्वर के स्तुति कर ले के हार उते रवेला। और परमेश्वर के वस्त्र कैसे है? हाँ? गाउन जे शादी हुआ ना बेटी मन गाउन, उमे गाउन कितना दूर फांकर है, उको घिसराए घिसरा हिटको भी नहीं पराए ना। ये तो हिया के तानी कुना होत नहीं, ठीक है। परमेश्वर इतना वस्त्र, ऊपर वस्त्र कहाँ में आवेला? महिमा के वस्त्र। वाह, हालेलुया, हालेलुया। हम जब आराधना करेला उकर वस्त्र का हो जाएला, मंदिर में पूरा फैल जाएला। हालेलुया, हालेलुया। और मैं आज आराधना में देख लो, आराधना में परमेश्वर को महिमा के वस्त्र एक आवेग के देख लो। हालेलुया, हालेलुया। और तोहरे कैसन आराधना करता पता ना, क्योंकि जब आराधना करला वो वस्त्र का हो जाई मंदिर में भर जाई। कौन मंदिर में? जहाँ जहाँ में आराधना करेल उस मंदिर में। और हमें भी एक कही की मंदिर है, और मंदिर में है मंदिर रहाल चाहेला। और वो मंदिर के रहेला, वो मंदिर में के रहेला? हमार जैसन व्यक्ति हमें काहे के गई मंदिर की। और वो मंदिर ऐसा आराधना करे वाला मंदिर में परमेश्वर स्वयं के का रहेगा यहाँ रहे। हालेलुया। यहाँ जब आराधना हम रहे, देखा ऊपर नीचे देखा हमें दुई के, उससे ऊंचे पर शराब दिखाई दिए। कैसे शराब काहे के? शराब काहे के? का बुझा शराब काले? साबुन शराब का शराब? स्वर्गदूत के नाम ही के कर लगे तोहरे बाइबल पढ़बल लिखे बा स्वर्गदूत के। और वैसन कागज दिखाई देलक, उनके कितना ठुआ है पंख, कितना? और तोहर पास है से कर पंख? तोहर पास दूत है कि नहीं? कौन सा दूत है? स्वर्गदूत के नाम है कि नहीं? हाँ आहे नहीं? गैब्रियल दूत का करेला? संदेश बताई, खुशखबरी बताई, खुशखबरी भी बताई और दुख खबरी सर भी बताई, दुयो खबरी बताई, जे काम करले से खबरी बताई। हालेलुया। तो हिया इकर पूरा डिटेल्स बताई। वो कितना टू पंख है? 6 टू पंख है। और क्या कहले? 6 पंख है, 6 पंख थे। 2 पंख से मुंह को ढांपते थे, 2 पंख से अपने पाँव को और 2 पंख से उड़ रहे थे। वाह, का स्वर्गदूत। उस स्वर्गदूत का नाम है के शराब। उस स्वर्गदूत कब आवेला? देखा हमें आगे धीरे धीरे उगो जाब उस समय में फिर प्रभु कर लोग मन जाइन ने बहुत बड़का राज आवेला। हमारे यहाँ बिशप हमारे गेला है, अरे हमें बहुत मन कावेला, हमके लगला हमें का लेके चला। देखिए देखिए परमेश्वर हमें हमारे पास केहू अगर चल जाए ना, पहले ओकर अभिषेक उतर के आवेला। अपने के लोगों मन के तो अपने प्रभु के दास दास मन करते रहे। हालेलुया। और का कहते ऐसे मंदिर भैर गेला को छो पांग से का करते रहे मुंह के ढप उड़ी निकल। कैसे उड़ी? अपन मुंह के दुठो में ढापी और दुठो गोड़ के ढापी। और का करे दुठो से उड़ी। कितना टू पंख हलक? 6 ठू। हालेलुया। और दूसरा कहते एक दूसरे से पुकार पुकार कर कहते थे। मतलब कितना रहा है? बहुत रहा है, बहुत वहाँ सर्वदूत मन रहा है वहाँ। और एक दूसरे से क्या कहते रहे? और एक दूसरे से पुकार पुकार सेनाओं का यहोवा पवित्र पवित्र और पवित्र है, सारे पृथ्वी उसके तेज से भरपूर है। वाह, हालेलुया, हालेलुया। प्रभु ने जोरदार ताली बजाओ। Glory to God. Wonderful master, परमेश्वर को भारी अभिषेक हमारे बीच में है। और वो वाला मैं परमेश्वर के उपस्थित में जब जैसे निकला तो वैसे परमेश्वर बाप द्वारा फटाफट लिख लो डालो। और जैसे गल मिस्री के डुबाए दिला और इजराइली के पार कर ला। इसने कही थे पार। हाँ, कभी पानी को रास्ता देवेला? पानी का भी रास्ता नहीं देवेला। लेकिन परमेश्वर का अभिषेक ओकर लोगों मन जब परमेश्वर संगे चलाए ना, फिर ऐसे ऐसे स्वर्गदूत आवेला और अपन काम की करेला। हालेलुया। निकले एक सेकंड में चुटकी भी नहीं करेला। उकर का है समय है। हालेलुया। और ये माने सुन कहा था वही लगे जब हम आराधना करीला बोले परमेश्वर के महसूस करते रहे चाहिए। हमें परमेश्वर के तो नहीं देखी, बोले परमेश्वर है कि नहीं कि हर हवा के देखी, हाँ महसूस करल कि नहीं। कई बार हवा गोटको नहीं चलल होले का हवा नहीं रहेला, होले भी का करेला गरम लगे ठंडा लगे तो वातावरण के निकल तो हवा तो आहे निकल का करते हवा लेगाते और छोड़ाते। हालेलुया हालेलुया। अगर एक सेकंड पूरा धरती में अगर बंद कर देता है, एक सेकंड खाली एक सेकंड जिंदा रहता है, पूरा सोप बटकर हवा बंद कर देता है। हवा तो हवा ऊपर एक सेकंड एक बार फूकला को में आ जाए सब दुनिया ऐसा नहीं। तो एक बेर देखा परमेश्वर कितना बड़का बात है। यहाँ तो जब कहला खाने सब बन गया, इसलिए मनुष्य के बनाला खाना सेपरेट का कहला वो हवा वो श्वास वो हवा का है कि ई हवा का करेला आराम देवेला गरम देवेला सब देवेला। ठीक है, इस सांस जे सू कर गलक श्वास कहला हमके जीवन देवेला। हालेलुया। तो हमके जाने के चाहिए कि इस जीवन के लगे ऐसने ऑक्सीजन के नहीं डालाए ना, हॉस्पिटल में गेले ऐसने ऑक्सीजन के नहीं डालाए ना, वो दुयो मिला के ये दुनिया में सांस कब लगा थी, एक गाछ छोड़ा थे तो क्या हमें लगा थी, हमें छोड़ा थे तो क्या लगा थे गाछ लगा थे। निकले आदमी कोनो लेगे के नहीं पर उकर कोनो नहीं काम करी बोले ओहे लेके दुई ठो कुछ मिसाए के ओके श्वास का करल जाएगा देवल जाएला। और कहते वे एक दूसरे से पुकार पुकार कहते थे सेनाओं को यहोवा पवित्र पवित्र पवित्र, सारे पृथ्वी उसके तेज से कहते भेजे। आराधना कर ले का हो जाएला पवित्र पवित्र। 2400 घंटा के हर आराधना करते स्वर्गदूत में पवित्र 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 पवित्र। कोनो आराधना करने वाला अपन अपन व्यक्तिगत प्रार्थना में पवित्र एक बड़ा ही परमेश्वर के सुंदर उपस्थित महसूस होला। हालेलुया हालेलुया हालेलुया। कदेश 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 क्या मतलब जी ना, पवित्र पवित्र कदेश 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 कदेश। सुनले में कोनो महसूस नहीं होला, कुछ भी नहीं लगला, लेकिन मैं परमेश्वर में आराधना करे चाहिए। मैं कहा वो परमेश्वर के पुत्र सिंहासन पर क्या है विराजमान। भले परमेश्वर के भरी अभिषेक में कहलक महसूस एक लगल वाह उनकर नाम में का है सामर्थ्य है। जब पवित्र कहिला पवित्र परमेश्वर कहिला वो भैर जाएला, वो खुद आहे निकला अपन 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 वस्त्र से हमके का करे चाहेला घेरे चाहेला, ओकर वस्त्र से हमके का करे चाहे सुरक्षा देवे चाहेला। हालेलुया। और उमन कितना छे छे पंग कर और पुकारने वाले का एक शब्द डेवडी की नींव डोल उठी और भवन धुएं से भर गए। हालेलुया हालेलुया। पुकारने वाले के शब्द से के पुकारी, हाँ के पुकारी परमेश्वर के डेवडी में, परमेश्वर के दरबार में के पुकारी। हालेलुया। हमें एक एक जन हमें जब पुकारा बोले का हो जाई कहा थे न्यू का हो जाई डोल उठी। कहाँ के न्यू, जहाँ ठड़ा ही हमें जहाँ रहीला हमार इर्द गिर्द जो स्थिति पर सब न्यू का करी डोल उठी। आ तोहरे आराधना नहीं करबा बोले का नहीं हुई हो तेरी स्तुति और आराधना करता हूँ मैं तुझसे ये प्रार्थना, महिमा से तेरी तू इस जगह को भर, जो भी तू चाहे तू यहाँ पे कर। हालेलुया हालेलुया हालेलुया। मैं जब कहे जो भी तू चाहे तू यहाँ पर कर, हम विश्वास से दिल से कहा थे निश्चय परमेश्वर उतर के अभी। और ओकर आराधना करले परमेश्वर वस्त्र का कर दी पूरा भेजे। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। निंदा के वाला मन तानी दर कब हालेलुया, प्रेज the Lord. ताली बजा कम से कम तो पर प्रभु के दास का है ना कि कम से कम परमेश्वर के भवन में का थे नींद आया थे। प्रेज the Lord. नींद आएगी चाहिए कल कितना दिन नींद नींद आई दिन। देखिए सच में बहुत मन नींद एक पर ना घरे चिंता और चिंता, कम से कम परमेश्वर के भवन में आके निंदा था। प्रेज the Lord. प्रभु कम से कम एक आदमी कहे कि हे थके लोग मेरे पास हो, मैं तुम्हें कम से कम तो का करे मन के विश्राम मिले। चलो कोनो बात नहीं। हालेलुया। बहुत गरिया है नहीं कि आप 2026 में हमको गरिया का चाहिए बंद खरे परमेश्वर का धन्यवाद प्रभु कि निंदाई वाला मन के कम से कम का करते हैं चर्च में आके आराम से निंदाई कर। प्रेज the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. जब हमें कहिला हमें ओकर करीला हल धुएं से भर जाएगा। देखिए आजकल आराधना के धुआं लगाए ना, हाँ इबर तो बड़का प्रोग्राम नहीं होला धुआं तो देखे नहीं पारली नहीं कि तो हुई रहता तो रहे शायद नहीं धुआं रहे कोनो मुके लगेला इकरे लगे धुआं के लगाए तरह भाई आराधना में मुके जहां तक लगेला मुको का सोच के लगन नहीं जाइन हो, लेकिन मुके लगेला ये शायद ये वचन के पढ़ रहा मगत जब आराधना करे ना होला परमेश्वर के धुआं का हो जाएला स्तुति से भर जाएला और कर वस्त्र का हो जाएला पूरा भर जाएला। उगो जहां अवी आराम से इतने कुछ जगह में नहीं अवी उकर वस्त्र घेर लेवी। और प्यारो जे आराधना करी रोज दिन आराधना के दर्शन करते रही और वो जो सीख जाई उस दिन परमेश्वर का अच्छा से धैर्य लेवी दिल से आराधना कर देवी ओकर बाद ओकर जीवन उसमें नहीं रहे। जहाँ जहाँ कठोर होई के बैठे जहाँ जहाँ गोइठ के नी मानेला अड़ंगा होई के बैठे वो सारे दीवार का होके लगी टूटे के लगी। हालेलुया। मैं देखो हमें देखो शुरुआत में बस सुनते थे निकल का इतना बदला आई जी अपन जीवन में अगर देखो कहीं ना कहीं का है और कई चीज को का कर सबको तो दिसेला निकल समाज में कहीं ना कहीं हमार घमंड रहे लोग घमंड को हमके नहीं दिसेला। लेकिन जब परमेश्वर कर उपस्थिति में आवेला होला का करले सब दिसे लगेला। अगर हमार कोनो कमजोरी नहीं दिसत है हमें कहाँ गड़बड़ करत थी कि अगर पता नहीं चला थे बोले हमें सही आराधना नहीं करत करा थी कम चलवा वाला। एक जगह के बात याद आए लग एक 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 शादी रहे और वहां जाते एक मस्ती मस्ती में बहुत बात एक बैठ गया और कहला कि एक जन पास्टर कहला कि एक पास्टर के अच्छा आप खा लीजिए ना थोड़ा खाना, नहीं अभी नहीं खाते हैं, तो पता नहीं क्या डायलॉग निकल गया। अब मैं तो मान रखने के लिए बोल रहा था बुझला नहीं बुझला तो डायलॉग फेमस हो गया हमारा। खाए ले कहले आइन के देवा था खाए ले नहीं नहीं खा बोल कर हाँ मान रखे के लिए क्या करत रहो कहत रहो तानी तो हंसी नहीं लगलो जे बुझलक से तो धूम हंसलक मैं तो भोकवा लगे चुपचाप कर बात समझ खाए लक नहीं खाबो कहला तो फिर का उगो जैन हो उगो नहीं खाई लेकिन का कर काय होते जे खाए आए रहे ऐसे तो कार्टून का मैं आना नहीं चाहता था पर मन रखने के लिए आ गया। ऐसा होल कि नहीं होला हमें जाए चाहिए करे नहीं चाहिए बहुत वे नहीं का करे चला ओकर मन रखे मोर प्यारो परमेश्वर के ऐसे आराधना करले परमेश्वर का मान रखे नहीं पारा वो परमेश्वर पर खुद उकर हमें ही की वो क्या हमें का मान रखा वो तो स्वर्ग उकर काहे के सिंहासन पृथ्वी उकर काहे के पांव रखे चौकी और बस आराधना जे दिल सवेली धुआं का हो जाएला धुआं का होवेला। हालेलुया। धुआं का हो जाएला भर जाएला और परमेश्वर के घेर का हो जाएला छै। और जब परमेश्वर के वस्त्र उतर जाएला पूरा छै जाएला तोहरा सेम रहे शांत रहे और तोहर मुंह से तोहर जुबान परमेश्वर बड़ा महसूस होए लगेला और उसको पूरा ऐसा दिल से उभर उभर के आराधना करे और वह प्रभु तो धन्यवाद अद्भुत परमेश्वर के महिमा को महसूस करते। और वही लगे बहुत मन महसूस करके नहीं पारा खाने मन का डांडा होई लवा कर हंसा रे माने हंसवा हलवे कर देखाए वाला हंसे। और सच में जो कर टेस्ट के पाए जाए, खुशी हो या गम, मेरा मुस्कुराए हमेशा दम। हालेलुया हालेलुया। जे व्यक्ति सच में आराधना करनी वो परिस्थिति देख के कानी करी नी कांदी, परिस्थिति देख के लुलु पुलु नहीं हुई, वो हमेशा धन्यवाद प्रभु ऐसा परिस्थिति के लगे वाह वंडरफुल क्यों पीड़ दला धन्यवाद प्रभु ते मोला कोड़े खाई थी तो मस्तानी के मार खा धन्यवाद प्रभु ते मोके गैर घर वाला गरिया लाले धन्यवाद प्रभु ते मोला इतना गैर सुन मैं तो मोर गुनाह के लगे मांग मैं तो कोनो गुनाह नहीं करे धन्यवाद पानी को तो सहायक ले कहला मौका मिला। हालेलुया। ये परमेश्वर की उपस्थिति थी, हमें वो परमेश्वर की उपस्थिति चाले नहीं होले का हमें लगल सुने, लेकिन जब जैसे जैसे परमेश्वर की उपस्थिति बढ़ते हमारे जीवन में स्थिति परिस्थिति आई और हमें का सहायक पारा थी होले हमें क्या करा थी परमेश्वर की उपस्थिति में एक कदम का करा थे बढ़ाते। हालेलुया। कई बार लगेला पता नहीं मैं परमेश्वर की उपस्थिति में बढ़ा तो कि नहीं बढ़ाता, क्योंकि हवे में रास्ता में गाड़ी चला है सब में चला है नहीं प्राइम एक स्पीड में पूरा एक स्पीड रफ्तार धरेला तो लगेला स्पीड में जाते लगेला हाँ मोर बुझला नहीं बुझला। हमें ई रोड में 20 में 40 में गले पर कितना स्पीड लगेला, जब हवे में पूरा चकाचक रास्ता रही और एक एक रफ्तार हमें धर दिली एक स्पीड में गिली भले उस स्पीड में है जाती फिर गाड़ी का लगा थे होले अगर आत्मा में एक रफ्तार धरला नहीं होले रफ्तार में जा था नहीं कहानी लगी तो हम थोड़े थोड़े जाइला 10 में जाइल तल 20 जाइल होले कैसे लगे गाड़ी को ऐसे ना होले आत्मा में भी नहीं थोड़े जाइल तन पकड़े हाँ एखन लगाते बगरा लगाते एखन बेस लगाते आई जा रात न सकला लेकिन एक रफ्तार धैर्य देविला आत्मिक जीवन सब करा लगला एक रफ्तार के धैर्य देविल नहीं परमेश्वर को पसंद चले लगिन बोले का लगी ओहे थिनो का गाड़ी को जल्दी नहीं भगाते और मैं देख लो कि इसने मैं चलन होते इतना स्पीड लगेला लेकिन पास्टर तो 60-70 में क्रॉस करे रहो तो कल गाड़ी काटा के देख काटा आगा देख देना एक्चुअली इमरजेंसी एक तो माटी देख जाए रहे तो मन हमें पहुंचा फरार के नहीं कितना स्पीड में रफ्तार जाते और जितना स्पीड जाते कहा थे गाड़ी लगा थे हमें क्या चाहती जाए जल्दी चाहती हमार दिमाग कहाँ है हुआ और गाड़ी का कहा थे लगा थे रफ्तार नहीं चला। ओहले जे व्यक्ति परमेश्वर के मन में परमेश्वर के प्रति लग जाए ओके लगी मैं कहा जाता हूँ स्लो लगे लगी और जे परमेश्वर के पता है ना कुछ लोग अरे ऐसन हो गेलो बानी औसन हो धीरे गेले भी टलते टलते भी गेले भी चली वो व्यक्ति के कभी भी कहने लगी स्पीड की जल्दी की स्लो कोनो उकर से कोनो मतलब रखे। लेकिन जे व्यक्ति परमेश्वर के उपस्थिति में वो रफ्तार और बढ़बो ऐसा कहते कहते एक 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 मोमेंट आ जाए एक स्थान आ जाएला और उस जगह को पूरा शांति तोहरे चला था घर तोहर गाड़ी का करा थे चला थे लेकिन लगे के लगे तोहरे के का साइलेंट और उस समय में स्थिति परिस्थिति इर्द गिर्द का रही मंडरात रही उस एरिया में का रही स्थिति आसन मंडरात रही और प्रार्थना कर ले भी कहने लगी कामे नहीं हुआ थे रखी लगी काले तो इतना दिन विनती करा तो कहा नहीं हुआ थे नहीं सुना थे नहीं सुना थे लेकिन लगल कि नहीं लगेला का भी परिस्थिति ठीक हुई भले हमें एक रफ्तार धरे नहीं भले उस समय में इर्द गिर्द चैरो बटे हिने देखले हिने अंधार हुने देखले इके देखले हिने परिस्थिति हिने देखले लेकिन उस समय में हम एक रफ्तार में रहे। उस समय अगर हमें एक बार ब्रेक मारा भले गाड़ी के रफ्तार का करे पता चले चले कि नहीं चले क्योंकि जब गाड़ी के जाते रही पर ब्रेक माने परमेश्वर उस समय हमें छोड़ दिली उकर पर विश्वास रखे छोड़ दिली और हिने देखली पतरस लेके हले काहे लगी सीधा डूबे शुरू हो जाए। हालेलुया। हालेलुया। तो मोर प्यार उस समय परिस्थिति के ना देखे, उस परमेश्वर के देखे रफ्तार उबर रहे, जोरदार रफ्तार रहेला, लेकिन हमार गाड़ी के स्पीड पता ही नहीं चले। हालेलुया। तो जानबा कि हमें परमेश्वर के उपस्थिति में आही की नाखी। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बोलो यीशु मसीह की। हमें कैसे प्रभु के पास से जाए चाहिए। पहला सामुएल की किताब बहुत बड़का बात बताए चाहता तोरे के। 1:3। ओ पुरुष प्रतिवर्ष अपने नगर से सेनाओं का यहोवा को दंडवत करने और मेल वाली चढ़ाने के लिए सीलो में जाता था। वहाँ होपनी और पिनहास नामक एली के दोनों पुत्र रहते थे जो यहोवा के याजक थे। यहाँ एक बात कहते एलकाना, यहाँ ये सामुएल के बारे में लिखे, सामुएल कैसे यहाँ रहे, कहाँ हुआ थे, बोले यहाँ कहते ई मन का करत है प्रतिवर्ष उस पुरुष, उस कौन पुरुष, एलकाना के परिवार। कौन परिवार? तो हर परिवार प्रतिवर्ष जाए तो रोज दिन जाए कि नहीं जाए परमेश्वर के भवन में प्रति सप्ताह का कहे चाहिए, प्रति दिन प्रभु के उपस्थिति में घर में और प्रति सप्ताह परमेश्वर के भवन में। हालेलुया। और यहाँ का उस पुरुष, वह पुरुष कौन पुरुष, एलकाना उमन उमन सेनाओं कर यहोवा के दंडवात करके क्या करते रहे, मेल बलि चढ़ाता है और सीलो में जाते रहे। के पास है परमेश्वर के सामने यहूदी मन के रूल रहे, वहां के हर रहे एली याजक के बेटा हर मन रहता है। हालेलुया। तो ई मनुष्य समय में मनुष्य के पास जाता रहे और आज भी यहाँ जहाँ चार चवाते कहा मनुष्य मन है तो है नहीं, लेकिन यहाँ क्या है परमेश्वर है। हालेलुया। वो घुमा भी परमेश्वर का अभिषेक हुआ सन रहे और हिया मन का करत है, मन जाते मन कर प्रतिदिन प्रति वर्ष मन जात रहे मेल वाली चढ़ा के लगे, मन कितना भी मन परिवार के दुख चोट पहुंचाए रहे हले उस सारे बातें पूरा एक साल खुशी खुशी रहा। आप कहीं का कर रहे खुशी खुशी राहत रहे, दुख कष्ट में भी एक दूसरे के सहायता करते रहे। खाने का करते रहे सीलो में, कहा में सीलो में कहा जाता का करके लगाते रहे मेल बलि चढ़ा के जाते हैं। हालेलुया। आज हमें प्रति सप्ताह परमेश्वर के भवन में धन्यवाद बलि चढ़ा के लेकिन आवे चाहिए और मेल बलि चढ़ा के लेकिन आवे चाहिए और अगेरा वगैरह भी हमके चढ़ा के लेकिन हमें पूरा तैयारी हो के आवे चाहिए। हालेलुया। एखन मेल बलि कैसन बन है, एक जगह हम बीते बार हम देख रही कि परमेश्वर के बलि चढ़ाए से परमेश्वर के आज्ञा माने से परमेश्वर का होएला प्रसन्न होएल। हालेलुया। तो इमन प्रति वर्ष जात रहे, साल में एक बार जात रहे, इगली मन अच्छा से जात रहे और मन जीवन बहुत सारा स्थिति परिस्थिति रहे, इगली मन सब दिन साल में जात रहे, लेकिन हन्ना के पास का नहीं रहे बेटा। ऐस तो हरे मन प्रतिदिन प्रभु के पास से आवा था, अगर तोहर पास कुछ घटी है ऐसा चीज चाहे तो परमेश्वर तोहरे के नीच हुई है, परमेश्वर तोहरे के बहुत बड़का आशीष के कारण लग रही है। आमीन। हालेलुया। उकर परमेश्वर पीछे बहुत बड़का राज रही है। हालेलुया। और इधर लिखेला हन्ना के कि ऐसा इतना कार्य के बावजूद भी परमेश्वर हन्ना के कोक के का कर रहे। तो आज हमें इतना दिन आवा थी और हमारा परिवार अगर उद्धार नहीं पावा थे, हमारा परिवार आज प्रभु के तो पा है लेकिन जैसे चले चाहिए उसे नहीं चला थे, उकर पीछे राज है। कई बार अपन गलती के वजह से हमारे परिवार को तो नहीं आवा थे, कई बार परमेश्वर की योजना के वजह से हम के कैसन करब जैसन। हालेलुया। जे प्रति वर्ष जाई वो परमेश्वर के जाने के पड़ी। फिर से आओ यशायाह की किताब में हालेलुया 6 अध्याय में है और कहा यहाँ 4 में लिखा, वह पुकारने वाले के शब्द डेवडी की नींव डोल उठी और भवन धुएं से भर गया। धुआं से भर देते आराधना करन का हवेला धुआं से भर जाए। और क्या कहते 5 में, तब मैंने कहा हाय हाय मैं नष्ट हुआ क्योंकि मैं अशुद्ध होठ वाले मनुष्य हूं और अशुद्ध होठ वाले मनुष्य के बीच में रहता हूँ, क्योंकि मैं सेनाओं के यहोवा महाधीराज को अपने आंखों से देखा है। हमें कितना मेरे वचन के पढ़ रहा, लेकिन परमेश्वर के एक नए अंदाज में लेके चाहेला, नया रीति से परमेश्वर से। अगर हमें आराधना करत ही और हमार गलती हमके एहसास नहीं हुआ थी, भले हमें कहीं ना कहीं गड़बड़ करत थी। परमेश्वर के उपस्थिति में जब आवा थी और गलतियां एहसास होवे चाहिए। और काय चाहिए प्रभु तो मुझे बताओ कहाँ मोर कमियां है। अगर हमें कहाँ भला हमारा परमेश्वर नहीं बताई, बताई कि नहीं बताई, केकर जरिए से बताई, के सुने के पारबा, तोहर से परमेश्वर बात करेला कि नहीं करेला, कितना मन से करेला, डाउट में। हाँ, हालेलुया। वचन से बात करेला, अपने बड़ों से बात करेला, परिवार से अपने छोटों से भी बात करेला, प्रभु के दास दासी से भी बात करेला, ऊपर परमेश्वर बात करे के नाना प्रकार अन्य जाति से भी परमेश्वर बात करवाएला। हालेलुया, हालेलुया। एक दिन मैं चर्च नहीं आलो, कुछ कारण शायद तो कुछ होला घर में, ऐसे तो गिरजा नहीं जातीस, ऐसे तो गिरजा नहीं जाबे, एक मन का नहीं करे ना, गिरजा नहीं जाए ना, उमन में मसीह परिवार के ही कहें, ये का नहीं करे, उमन नहीं जाए, उनके पता है कि मैं मसीह व्यक्ति ही कौन, लेकिन मैं का नहीं जाबो गिरजा। जोन बेरा जरूरत रही, जोन बेरा मतलबी रही, जोन बेरा मोर सुविधा रही, ते बेरा जाबो। लेकिन तोके का करे चाहिए, तोके का करे चाहिए, तोके का करे चाहिए, उम्र कैसे लगता नहीं करनी, अपने जाबे निकले एक दिन नहीं गेला जे मोर ऊपर कहला, मानुष के सोच है लेके नहीं रूबरो से ना कह धन्यवाद कि मैं कहाँ हो, कहे तो गड़बड़ में हो, मैं नी गेलो का कही रो भूल कही रहो कि ऐसा व्यक्ति जे खुदे भी नहीं जाए वो हमार भूल के बताई, भले हमें नहीं कहते तो आए तो खुद के देखा मौके कहा थी। अगर सच में हमें आत्मा में बढ़े वाला चाहती, भले कहा प्रभु तो धन्यवाद कि मोर गलती बहुत मन का करा थे, दिशा तो कल मौके का करे है सुधर जाए। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। तो ये जैसन परमेश्वर के उपस्थिति में कौन साल जे राजा इसराइल वो बेरा परमेश्वर दिखाई देला। कब दिखाई दी? जब परमेश्वर के बात आंख बंद करा कर, आंख बंद कर आदमी के मुख, अरे तोहर लेके आई है दुठू गोड़ दुठू हाथ, तोहरे जे खावाला तोहरे जे खावाला उतना भी हमें साथ खाई भी उसने भी हमें खाई लो, वही घर वही लहू और मांस। लेकिन जब परमेश्वर का आराधना कर मनुष्य का न देखे यहाँ के रहे ना, हम आराधना कर परमेश्वर स्तुति और उनको परमेश्वर अद्भुत परमेश्वर के वो जब आराधना करेला वो यहाँ धुआं से तो भर देवेला, अपन अभिषेक से भर देवेला और अपन वस्त्र के घेर भी डाल देवेला। निकल का करेला हमार दिल के हमार होठ से जो स्तुति आराधना निकले वहां का करे लोगो चार बनाएला। कभी ना कभी विराजमान पर देख लो जब आराधना करा थे वहां का करते उकर शब्द को का बनाते परमेश्वर लगिन सिंहासन के इमेजिन कर ले बापन अपन घर में, अगर सिंहासन तो नहीं देखे राजा मन तो नहीं रहा है, जब शादी होने को सिंहासन रखे नहीं वह सोच ले पा जब आराधना करे मैं स्तुति करबो पहले मोर होठ से परमेश्वर को इतना और सोना के सिंहासन बनाई और का करी बैठी, वो भी कैसन बनी मैं आराधना करबो मोर आराधना में कितना बड़का सिंहासन बनाई परबो पता नहीं। परमेश्वर सच में अद्भुत बात बताते हैं। हालेलुया। तोरे अपने मोए जैसन आराधना करबो पानी को करबा इतने बड़न बनी वहां परमेश्वर बैठी, हाँ तो बैठी दिल खोल कर आराधना कर आधा मन बोले वो कितना बड़का सिंहासन बनाते बताओ, बनाते परमेश्वर लगे बोले नहीं हमें रोज दिन हमारे दिल में हमारे परमेश्वर बैठेला, बोले हमें खुशे से दिना ओके इतना आराधना करावे तोहर दिन और वो का करी हमारे शब्दों में आए के का करी बेटन बड़ा सुंदर जैसे आराधना दिल खोल उतना का कर सिंहासन बनाई और वाह और कैसे बैठी। हालेलुया। और हमारे परमेश्वर अंडराइक नहीं देखी वाह उकर आई क्या सुनेरा लगी और जब देखी परमेश्वर अद्भुत। हालेलुया, हालेलुया। उकर रोशनी से का जब भर जाई और परमेश्वर जैसे दिखी परमेश्वर अद्भुत काम करी। हालेलुया, हालेलुया। बोलो यीशु मसीह की। मुझे अद्भुत महसूस हुआ जो सिंहासन और बात परमेश्वर कैसन कैसन करेला। हालेलुया, हालेलुया। और ये व्यक्ति भविष्यवक्ता ही के भाई आयरु गैरु वाला ना ले, उ राजा मन के पासे, राजा मन पासे गेलन तो कतल हो जाबे तो बचबे। बेस बात बना ले तो जिंदा घुर के आबे, नहीं तो सीधा खत्म। ओसेन मन पासे जाके ले कहा गया है, ऐसे भविष्य इतना राजा मन के पासे, राजा मन पर अनियल वाला रहे, पत्थर वाला, सीधा का करना, सीधा कटवाए छटवाए उमन सीधा एक के बात में उमन कर दिल के पसंद कर ले तो बल्ले बल्ले, उमन के कोनो होला तो फल्ले, सीधा कटिंग छटिंग गिलाक। ऐसे समय में, ऐसे जगह में ऐसा या भविष्य तो ठड़ाई वाला व्यक्ति कहला हाय हाय। क्या कहा थे? हाय मैं नष्ट हुआ क्योंकि मैं आंसू होंठ वाले मनुष्य के बीच में हूं। हालेलुया। आई जब मैं परमेश्वर का आराधना करत थी, उकर उपस्थिति में आवा थी, बोले हमें केकर बीच में रहत, हमें के महसूस होवेल कि नहीं होवेल? अगर हुआ थे तो वहां से भागा कि कहेला कि अशुद्ध होठ वाला के बीच में मैं यहाँ हूं। हालेलुया। क्योंकि मैंने सेनाओं का यहोवा महाधीरज को अपने आंखों से देखा। लेकिन बाइबल कहेला जे हर के देखी से का हो जाई खत्म। निकल यहाँ कहा थे मैं अपने आंख, मतलब ई आंख में इतना तेजस्वी, इतना परमेश्वर को उपस्थिति में भरे के लग जा रहे, इतना परमेश्वर में शुद्ध होते जा रहे, इतना परमेश्वर को उपस्थिति में भर जा रहे कि वो का करके लगलक देखे के लगलक कि मैं देख सकूं तोर महिमा के। हम जब आराधना करेला मेरे आंख को ऐसे कर दे, मेरे होठों के ऐसे कर दे कि तेरा स्तुति कर सकूं। हालेलुया। तो यहाँ ऐसा या भविष्यवक्ता कहा थे, वो जब परमेश्वर को पसंद भर गेला खन कहा थे कि हाय हाय मैं नष्ट हो गेलो, अरे गेला कई मोर आज खत्म के देख दिलो मैं आज गेला कई निकल मैं कहाँ हूँ? अशुद्ध होठ वाला के बीच में। अशुद्ध होठ कहले उल्टा पुल्टा गोठियाना, नेगेटिव गोठियाना, का हर भाषा। कई बार विश्वासी परिवार में खीस आए गेला खोले गंदा भाषा यूज करे ना। शायद मैं सब कभी इसे नहीं कही जहाँ तक उनको लगे प्रचार में, लेकिन परमेश्वर कुछ बात के एहसास करते कईयों परिवार में कहते कहते बहुत ही ज्यादा जब परिवार के उथल पुथल हो जाए, परिवार के परिस्थिति में रहेला तो गंदा वर्ड भी यूज करें। तो परमेश्वर को उपस्थिति हमें क्या करती, खराब नहीं करती, हमें खुद का हुआ थी नष्ट हुआ थी। यहाँ कहा थे ऐसा ये कटो हाय मैं मर गेलो, मैं नष्ट हो गेलो, मैं क्या करत हूँ? अशुद्ध होठ वाला के बीच में हो के मैं क्या करत हूँ? ऐस तो मर गेला, पत्ता कट गेला। तो याद रखा इस प्रभु के लोग मन, प्रिय लोग मन, परमेश्वर तो कीमती लहू बहा, कतई उलट पुलट बात ना कहे। हालेलुया हालेलुया। अगर से जब कहा था और तो आज तक पता नहीं चला कि गड़बड़ करा था, कहा कैसन करा था, परमेश्वर के उपस्थिति में आवा तो ओहे झूठ, ओहे गलत, ओहे ओहे, याद रखो बहुत बड़का नुकसान उठाए गला जाता। परमेश्वर सच में दयालु तो ही के नहीं करते रहे का दयालु के दी। पुराना नियम में भी परमेश्वर दयालु रहे कि नहीं रहे? ऐसे करुणामय, वो दयालु, पर हाँ बिलाम से क्रोध करने वाला। हालेलुया। आज भी होया है निकल उकर बिलाम के फायदा ना उठावा, अपने को सोच और समझ जावा। हालेलुया। परमेश्वर के नहीं मजाक में ना लगावा। हमके लगेला ठीक हो, हम और तो मैंने हमें सोची नहीं। मैं एक दिन देखत रहो, मैं एक दिन मैं कुछ प्रार्थना करते एक व्यक्ति के एक जन प्रभु के लोग मान का करत है, प्रार्थना करत है, परमेश्वर का करत है, काम करत है। फिर मन कुछ गड़बड़ भी कर लाए होले भी परमेश्वर का करत है, काम करत है। लोग कहते मोए का करत हो, ठीक करत है। लोग इतना गड़बड़ में फंस गिला, परमेश्वर को वचन का कहते करत है, लेकिन परमेश्वर को प्रार्थना करत है, लोग का करते चंगा चंगा को परमेश्वर के रूप ना ले। चंगा अगर तोहर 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 ठीक भी ना खानी प्रार्थना करा था भले को परमेश्वर का प्रूफ ना ले। यीशु मसीह वचन में कही दी है, यीशु के नाम से कहा बाल कहा दुष्ट आत्मा आगे कही तानिक दुष्ट आत्मा में तानिक विश्वास कर यीशु के नाम से कहबो माने भागी, माने भागी। केहो भी कहे या पास्टर के मास्टर के केहो से न, बस विश्वासी जन के कहे कि हो एक चाहिए तानिक प्रभु के तन विश्वास कर ले करले हो गए। तो ई गोटन इतने गोटन कहानी जी हमके स्वर्ग लेके यहाँ से राउरकेला जब इतने कुन पेट्रोल डालबा जाई। हाँ यहाँ से राउरकेला जाके लिए तो अच्छा टंकी का हो चाहिए फूल होले जाए कि यहाँ से जाबे और घूम फिर के आबे होल तो तेल कारी बचल वो है। लेकिन यहाँ से स्वर्ग जाए के लेकिन टंकी में तेल भरे पड़ी और उ टंकी के तेल के परमेश्वर के उपस्थिति में आवे के लगे। वो टंकी के तेल के परमेश्वर के वचन के लगी रहले, वो टंकी के तेल ही के हम ओकर आज्ञा कर रहला। वो बात ही के जे परमेश्वर संगे चलीला तब जाके हिया से तेल को हम कहाँ कहाँ लगी स्वर्ग से राइज लगी। हालेलुया हालेलुया। अरे हमें दुनिया के लगे नहीं आई, ये दुनिया में तो बहुत मन नहीं खा के भी मर जाते हैं। देखे तो देखा ला कहाँ जा रहा है घर दूरा पैसा के लगे नाक बकाय ना भूला, वो तो सरकार ऑटोमेटिक अपने से देवा थी। जेकर घरे खपरा घर रहे ना सबका घर एखन का है छात, छात ढल के 10 वर्ष सोचे पड़त रहे ना सरकार खुद का कर देते छात ढल के दिया थी। तू कर में कोनो बड़ाई न खे तोर ताकत नहीं रहले सरकार का कर दी दे दी ठीक मर प्यारो। ये दुनिया गोहिया रही छोड़ के जात आत्मा कहाँ से कब हमारे पास का हुई का पता रखे। परमेश्वर के आवाज आवा थे अगर तोहर कान में सुना थे भला अपन हृदय के का कर लो मन के फिराय लो। हालेलुया। परमेश्वर के महिमा से भरपूर हो जाए। भजन संहिता 72 के 19 के देखा 72 के 19 जल्दी जल्दी पढ़ो। प्रेज the Lord. बाबा शुखो दोरी अंदर अब उसका महिमा युक्त नाम सर्वदा धन्य रहेगा और सारी पृथ्वी उसकी महिमा से परिपूर्ण होगी। सारे हाँ फिर आमीन आमीन फिर आमीन। कैसे के कहा थी को दाऊद, और दाऊद ऐसा आराधना करता दिन में 7 बार आराधना करत रहे। 7 बार माने जीवन भर हम का करे चाहिए आराधना करे चाहिए। अगर मीनिंग अगर खोजबा होले खोज लेबा 7 बार नहीं 70 गुना तक माफ कर। 70 एक व्यक्ति कितना तक जिंदा रहेला 70 से 120 तक जेकर ताकत है वो बटे होने, लेकिन नॉर्मल व्यक्ति एटलीस्ट तो कितना जिएला वही। लेकिन 7 बार नहीं 70 गुना का करवे माफ करवे। तो परमेश्वर भी हमके दयालु प्रेमी कि हमके मौका दी है। उकर मतलब ये नहीं कि हम जिंदा अगर रहा। बाइबल बतल अगर एक आदमी 120 साल भी जिला नहीं प्रभु की नी जैन की भी जिया था कि नहीं जिया था। लेकिन परमेश्वर तब तक इंतजार करता कब मन फिर हले लेके जब वही। लेकिन बहुत एक जन एक बुजुर्ग आए हमार बगल वाला रहो ओकर बहुत साल हो गया और कहले सब मोर जोड़िया मन चल गेला बिनती कर दे तो मैं जाबो आज तक मैं जाबे नहीं घाला। तो कहा हाय मैं कहलो जाबे जी जाबे कहाँ के देखाते कहाँ जाए के और कल जाए खो जाती। देख यीशु के प्रभु का अपन गुनाह के क्षमा कर न बोहरिया हर गोटो नहीं प्रभु के नहीं जाइन है निकल को कहेला शायद ते कोनो गुनाह के रहबे ते गुनाह के जइहा मानबे नहीं उस दिन इस दुनिया में तो नहीं रहबे। मैं सोचलो एक अन्य जाति व्यक्ति गोटन प्रभु के नहीं चाहिए थी ये कहाँ थे शायद मोर ससुर से तोर रिश्ता अच्छा नहीं रहे शायद के खोते चोट पहुंचा रहे जेकर वजह से तोर जाए के लेके अवस्था है लेकिन जिंदा है। बोले इतना दुख तो दुनिया में नहीं हो चाहिए खुशी खुशी चल जब बहुत जीले खाले अच्छा बोहरिया ऐसा समझे को कहते कि कहीं ना कहीं ऐसा रही हाँ तो देख सोच और तो क्षमा कर फिर तो का कर जाबे चल जाबे कहते। मैं सोचले ओकर एक अन्य व्यक्ति को जे प्रभु के नहीं जन क्वेश्चन कहते ओकर सबकर से परमेश्वर का करेला बात करे बुद्धि देवेला। हालेलुया। मतलब वो भी कहीं ना कहीं भले मन नहीं जैन है लेकिन कहीं ना कहीं तो सच्चाई के महसूस होते कि गलती के मान ले ली दुनिया में का नहीं रहा अपन जगह जहाँ अच्छा जगह जाए चाहिए मन नहीं जैन है लेकिन यीशु के भी नहीं जैन के भी एक अच्छा जगह रही जे अच्छा काम करूँ मन अच्छा जगह रह लेकिन यीशु के बिना तो क्या है ना स्वर्ग तो नहीं जावा। मोहे मार्ग मोहे सत्य और मोहे जीवन। हालेलुया हालेलुया। ओकर लगी यहाँ भरपूर ओकर जगह परमेश्वर के पास आवा था तो कहाँ है तो कम पता नहीं चला थे। और मनुष्य के दुनिया के रीति दुनिया के नीति दुनिया के चका दुनिया के चकाचौंध के देख के अगर यहाँ रहा थे तो बड़ा खतरनाक एरिया में ही हमें सावधान। हालेलुया, हालेलुया। तब कहा 6 में, तब एक शराब हाथ में अंगोरा लिए हुए जिसे उसने चिमटे से बेदी पर से उठा लिया था, मेरे पास ओढ़ कर आया और उससे मेरे मुंह से छुआ कर कहा, देख इससे तेरे होठों को छू लिया है, इसलिए तेरा अधर्म दूर हो गया है और तेरे पाप क्षमा हो गए हैं। हालेलुया, हालेलुया। रब सीखे देरी अंदर बा। हम जब आराधना करीला परमेश्वर के पास आराधना करें, हमें गलती में पता न करें कि जब हम परमेश्वर की उपस्थिति में गलती में अगर पाए जाती उस समय माफी मांगीला, बोले उ बस सारा फिर दूत रहल। याद रखवा, यहाँ जब आराधना करल यहाँ के हर रहेला वो दूत के का नाम है के सरफ उ गोट रहेल, जे हर उस समय मन फिराए ले कहलक नहीं प्रभु के दास हाय आइज मोर गेल्ला खत्म, मतलब वो अपने आप को का करत है, मैं बहुत वो अपने मानलाक गुनाह के मानलाक सीधा सीधा मैं अशुद्ध होठ बाला के बीच में आहो आ तोहरे के कहाँ हा, अब अपने के जाना था कि नहीं, आए यीशु के पास से तो आवा तो लेकिन सांसारिक के बीच में चला फिरा करा थे। दूत में का है अलग है, दूत में सबके साफ सुथरा करते जाए और भूत यहाँ आवे दूत लेके और जाके कचरा के भूत लेके करी, जे वचन सुन ले जाके कार्यक्रम की कोशिश करेगा कि नहीं करेगा है कि नहीं, लेकिन जब वचन सुना थी उकर उल्टा करते में का बना थी और भूत कहाँ जाए सोच लेवा, उकर ताकत तो है है, लेकिन मनुष्य मन कर भूत गुठ मान बहा का करे, जैसा तेला जैसा गुरु तैसा चला, नहीं तो सब ठेला पेला। हालेलुया। हमार पर बहुत बड़का गहरा बात आवत है, तो कितना ऐसा समझ गया मन फिर गिनती के किताब 14 के 19 से 21 में लिख पढ़ब, जल्दी जल्दी पढ़ब कि हुआ का लगन का होलक। गिनती के किताब 14 अध्याय, गिनती के किताब 14 अध्याय 19 से 21। परमेश्वर उपस्थित प्रतिदिन कैसन भोर मुकर उपस्थित में जेले का भरपूरी होला, का कमी होला, का आशीष मिलेला। अब इन लोगों के अधर्म को अपनी बड़ी करुणा के अनुसार और जैसे तो मिस्र से लेकर यहाँ तक क्षमा करता रहा है वैसे ही अब भी क्षमा कर दे। यहोवा ने कहा, तेरी विनती के अनुसार मैं क्षमा करता हूँ, परंतु मेरे जीवन की शपथ सचमुच सारी पृथ्वी यहोवा की महिमा से परिपूर्ण हो जाएगी। एक ऊपर अगर पढ़बा बोले हियानी इजरायली मन मूसा के विरुद्ध परमेश्वर के विरुद्ध में का कहता चप्पड़ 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 गुठिया। आइज भी उसमें चप्पड़ चप्पड़ गुठिया। पास्टर ऐसन करलक, पास्टर ऐसन करलक, ई कैसे नहीं करे चाहिए। अच्छा तुहें पास्टर बन जा। एक प्रभु के दास बताइला घर में बताए पास्टर बताए ना, एक प्रभु के दास घर जाता रहे बहुत पहले, शायद शादी भी नहीं हो रही उस समय प्रभु के दास घर में जाता है। बोले इमन जबाई वहाँ ऐसा करबे हियाँ करबे देख वहाँ कर सुना है सुना है पूरा चर्चा तो चली नहीं। पास्टर मन घर में हले ऐसा होला क्वेश्चन होला, अरे विश्वास में ऐसा करत है ऐसा करत है ऐसा करत है। बोले ओकर आए हर कहे पास्टर कराए हर तोहरे ई सब ना करबा ऐसे करबा ओसेन करबा। पास्टर तो काय दिन सुनलक एगो चुप चुप बोले तो पास्टर नहीं रहे, जा तोहे पास्टर करबे जा तोहे जाबे जा ओकर आए हर के घाटे तोहे जा पास्टर बनबे जा तोहे सिखाबे जा तो जा कैसन लागेला। बोले काहे में निकाने लगल खर्चा खर्चा लगेला। असलियत में जब फील्ड में जाबे दुई बेर गैर सुनबे बिना काम कर तला काम करबे तब पता चली कि कार्य काहे की नखे। घर दूरा छोड़ के छुआ पुता सब छोड़ के एक विश्वास के पीछे लगे पड़ी, ओकर बाद विश्वास का दी इनाम चप्पड़ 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 चप्पड़। हालेलुया। यहाँ इजरायली मन ऐसे नहीं करता परमेश्वर देवा थे बेटा मानना खाए के परमेश्वर का करा गोश नहीं देवा थे, यहाँ रसुन नहीं मिला थे, यहाँ का नहीं मिला थे प्याज नहीं मिला थे, यहाँ पानी नहीं मिला थे। अरे परमेश्वर मगे जीवन में इतना बड़ा काम कर रहे विश्वास नहीं लगला। आज तोहार जीवन में कितना कितना बड़का परमेश्वर काम कर रहे कि नहीं कर रहे? लेकिन अब कुछ वक्त आए जब पास्टर कुछ कर दिलक, ऐसन करलक, हमके तो ऐसन करलक, हमके तो ई करलक, हमके तो ऊ करलक। का कहा था खबरदार, ई नहीं कहा तो कि हमारे बारे काहे कहने दूसरा पास 10 आदमी पसंद ना कहा, सीधा पास्टर तो तुम का करे काहे तब बच जाबा। वो पीठ पीछे काहे बोले भयंकर बात है। उकर बाते ना सोचो, उकर बाते ना केहो प्रार्थना कर लेबे तो प्रार्थना नहीं सुने, स्थिति परिस्थिति में जाते रहो। तो कर मैं का गलती कर लो, का गलती कर ले तो आओ, अगर ते का गलती कर रहा तो लगा तेरे परमेश्वर की आराधना में आवा थी बोले तो के एहसास हुआ तो कि नहीं हुआ। जी आराधना में भी का गलती तो के पता ही नहीं चला थे, और जब आराधना करबे परमेश्वर का बड़ी अभिषेक आवी और उकर का हो जाई घेर छाई जाई और एक धुआं आ जाई और परमेश्वर को वहां बताए लगी और वो जब दिसे लगे तो उधर मान ले ले हर सरबदूत अभी कहाँ से, अरे परमेश्वर के बस आई कर भंडार मस्त चिमटा इनके सोकर मुख का करी छुवई छुवई होला का करी सूद होई जब। हालेलुया हालेलुया। ओ हेले के हिया ईमान जात है, हिया से निकल के मिस्र से निकल के इजराइल कनान देश जाता है। उस बीच में इजरायली मन के लिए बड़ा ताम और झाम हुआ, परमेश्वर बार के लाल समुद्र के कला कुछ कुछ कर ला और ईमान हिया कचड़ केचड़ हुआ था खाने। हिया मूसा को कहा थे हे प्रभु, ईमान कर लगिन प्रभु कर दास कहा थे हे प्रभु धर्म का कर क्षमा कर दे। हालेलुया। कि एखान तक मिस्र से लेके आइस तक यहाँ तक लेन के क्षमा करते नहीं ओसन है का करते चल क्षमा। जब क्षमा मांग लाग होले परमेश्वर भी का देलक क्षमा दे देलक। हालेलुया हालेलुया हालेलुया। हमें जहाँ क्षमा नहीं मांगीला हुआ हमार कठोर बन के रहेला और बड़का अद्भुत माने बहुत बड़का हमें नुकसान के पहुंचेला। और जहाँ हमें माना क्षमा मांग ली विला हमें कितना बड़का भी नुकसान हमारे जीवन से वो नुकसान भरते हुए हमें देखा। हालेलुया हालेलुया हालेलुया। बोले हम के लगे हमें कहाँ गलती की क्षमा बहुत मन का करे ना, गलती के क्षमा मांगे ना तो जब वक्त हुई और वही गलती के करवाए। इमन मतलबी वाला हमके विश्वास नहीं है चाहिए, हमके चाहिए कहे नहीं ऐसे सोच ले। हमें अंतिम दिन में आवा थी, अंतिम दिन में आई वो कल चले का है तो यीशु से चला नहीं तो एक जन से चला करे कहे तो जिंदगी मसा खबड़ा सना घटा खिचड़ी लेके जीवन जिंदगी ना जिया। तब परमेश्वर इजरायली मन के आशीष नहीं करला का आज तक परमेश्वर तोरे संसार से निकल कर एखन तक तोरे के कोनो नहीं कही रही भले का आगे तोहर के और नहीं करी का तोहर पर विश्वास है परमेश्वर पर विश्वास ना के और का करे पड़ी इंतजार करे पड़ी। मोर प्यारो हमें इजराइल से निकल के जाती कहाँ जाती तो कई बार हमके काम मिली अकाल आए सकेला, पैसा के कमी घटी हो सकेला, निकल ना डरावा ना घबरावा। चुआ कर सोता का करी बह निकली। हालेलुया। और उस दिन पीबा और तृप्त पर बहुत मन के पियाबा। हालेलुया हालेलुया। और उस बीच में जाते जाते लाल समुंदर पड़ी, आगे गेलो भी पीछे जाबे होले मिस्र के सेना मारी लेके। जिंदगी में ऐसने भी अभी हमें इजराइल हमें वही की हमें जाती वहां से निकल के जाती हमारी जिंदगी कठिन आई स्थिति आई परिस्थिति आई, लेकिन जब हम प्रभु के रूप में दुहाई दे भरोसा करा लाल समुंदर धुई भाग हुई। हालेलुया हालेलुया। हमें जब परमेश्वर से चलते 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 रहा पानी तो रही, पानी का रही खारा रही, मिठाई नहीं रही, स्वादे नहीं रही। निके जब हमें फिर उठ के प्रार्थना करब हमें लगल रहा वो पानी खारा पानी का हो जाई मीठा बन जाई। हालेलुया। जब हमें सन चलते रहा ना हमार जूता घेसी ना हमार कपड़ा फाटे। हालेलुया। जूता काहे के मेल केर सुसमाचार, कपड़ा काहे के पवित्रता। हालेलुया। परमेश्वर अपने आप के जीवन में पवित्रता हमें अगर हर परिस्थिति में जब हमारे कपड़ा के मैला नहीं करब, हम हर परिस्थिति खड़े रहब और हमें परमेश्वर पवित्रता में लेके जाए। हालेलुया हालेलुया। अगर हमें क्षमा मांगी मिला होले हम परमेश्वर के भरपूर में जाओ। हमें जैसन जैसन क्षमा मांगते जहां जहां कमी लगेला परमेश्वर के उपस्थिति में आवत है तो नहीं लगत कि मैं गलत करत हूं, हमें कहीं भूल है। लेकिन लगा थे मैं गलत हो, प्रभु से क्षमा मांगबा बोले उकर आज उकर महिमा तोहर में भर और तोहर के अलगा लगे लगी तुरथे तुरथे 2 मिनट में परमेश्वर के उपस्थित तोहर महसूस हो जाए जब तोहर व्यक्तिगत प्रार्थना करबा। तानी गुण पढ़बा, तोहर के बाइबल समझ में आ जाए। हाँ, सच में आवी तो ट्रायल करके देखा। हालेलुया, हालेलुया। अगर पवित्र आत्मा बात करे चाहो ना, प्रभु मोर से बात कर कहा, परमेश्वर 2 मिनट में बात कर। इतना दिन बाइबल पढ़ा, समझ में नहीं आवी, उस समय का करी समझते आवी। हालेलुया, हालेलुया। निगमन की किताब 32 अध्याय 14 से 14 और 13 का पढ़ा। निर्गमन की किताब 32 अध्याय पढ़ा, 14, 13 और 14। अपने दास अब्राहम, इसहाक और याकूब को स्मरण कर, जिनसे तूने अपनी ही शपथ खाकर यही कहा था, मैं तुम्हारे वंश को आकाश के तारों के तुल्य बहुत करूंगा और यह सारा देश जिसकी मैंने चर्चा की है, तुम्हारे वंश को दूंगा कि वे उसके अधिकारी सदैव बने रहे। तब यहोवा अपनी प्रजा को हानि करने से जो अपने कहा था, पछताया। उकर वचन के जब हमें कहिला, इमन कहा था कि ऐसन कोई देबो कही रहे, बोले परमेश्वर हानि करे से का करेला? हमें अगर हमें गुनाह के माइन लब, बोले परमेश्वर हमके नाश करे से का कर ली, बचाई ली। हमार लगिन हमें जैसे गलती करे, हमार लगिन गढ़ा तैयार हो जाएला। गलती हमार जैसे जैसे गलती, जब हमें परमेश्वर की उपस्थिति में आविला, उकर उपस्थिति में आगे बढ़िला, बोले हमके परमेश्वर आगे लेके जाए। Hallelujah, hallelujah, hallelujah. ऐसे कर किताब में ही ना देखा मैंने 8 से मैं पढ़ा था। तब मैंने प्रभु का यह वचन सुना, मैं किसको भेजूं और हमारी ओर से कौन जाएगा? तब मैंने कहा, मैं यहां हूं, मुझे भेज। हालेलुया। जब हम ऐसा करीला, मतलब परमेश्वर जब शब्द आवी, हमके एहसास हुई, प्रभु तो मोह करबो आके हमके लगाते परमेश्वर के बुलाहट के महसूस करने पर, बोले कहीं ना कहीं हमें परमेश्वर के क्षमा नहीं मांगी, कहीं ना कहीं परमेश्वर को उपस्थित जाने के नहीं पड़ा थी, कहीं ना कहीं हमें ऐसा कुछ करा थे जब परमेश्वर सही हमारे लगे जे रखा है। और सीधा कहला वो मेरा परमेश्वर नहीं कहला कि देख वो के भेजबो, बोले ऐसा या भविष्य के मोके भेज, मोई कहा यहाँ रेडी आहो। हमें कहाँ कोनो चीज का अगर रेडी नहीं हुआ थी, बोले कहीं ना कहीं हमें परमेश्वर के विरोध में काम करा थी, ओकर उपस्थित जैसे जाए चाहिए नहीं करा थी, वह लगन का हो जाते दिखाई नहीं देवा थी। और जब हमें देख जाब नहीं परमेश्वर के उपस्थित में जाब और देख, और हमें कहा का मौके भेज प्रभु। प्रभु के दास बताए नहीं तो प्रभु जब परमेश्वर बात कर लाग, हले तो इतना इतना समय रही तो के भेजबो तो कहाँ जाबे बताओ? हले कल प्रभु तो जहाँ भेजो हुआ जाबो मैं, तो जंगल भेजबे हले जंगल जेबो, तो जहाँ भेजबे हुआ हुआ जाबो। और पता है तो के यहाँ आवे से पहले मोर प्लानिंग रहे मोर गाँव जाए, अपन गांव में रह के जमीन मन सब करब, हुआ से मछुआ मन के स्कूल भेजो, हालांकि नदी पार होबे तो गांव पहुंच जाबे, स्कूल तो रौलकरा में रखबो, लेकिन मैं ऐसा करब पूरा प्लानिंग बनाए रहूँ प्रभु के दास से पूरा करके। हम ऐसा करेला अपन आबा कर जमीन के अच्छा खेत धान के भी करेला, अच्छा दही लगा, अच्छा सब्जी करब, अच्छा कुछ तो कर, तो चर्च में आते रहबे, निकल मैं तो आदमी के लगाएंगे कुछ ना कुछ तो करबो, और छुआ मन आबाए इतना स्कूल जब इतना घंटा तो मैं आराम से काम कर लेबो। हम ऐसा कुछ करेला और परमेश्वर ऐसा कुछ खराब ऐसा मोर का रहे प्लानिंग रहे, ऐसा प्लानिंग में बना योजना बनाए रहो, और मैं खुद भी खाबो और प्रभु के दास मन के भी देबो और ऐसा कुछ करबो, लेकिन परमेश्वर की योजना और कुछ है। और मैं जब गांव वहां से शहर से अगर मैं तनको देर जैसे नदी पार हुई जब उन्हें मोर शरीर इतना हल्का, मैं हमेशा कहबन पता नहीं हिने तो बहुत अच्छा लगे लिए घर जब तो उबा था उसे मत भले जब हिया जब मोके भेजलाए भले कहला तो सब दिन गांव गांव कहत रहे, परमेश्वर कर ले तो कहाँ भेजाते गांव भेजाते। हालेलुया। तो वो खेत उदार के ना कमाओ, बहुत खेत डाण मन का है पड़िया रही जा है, जेगो ऐसा पड़िया है जो का करे वाला कोनो नहीं है, तो उसे जगह में जा जोतबे बुनबे और का करबे लबालब फल पाबे। हालेलुया। और परमेश्वर के इस काम के देखो ना, बोले जब हमार कोनो भी योजना आवेले नेगेटिव नहीं आवेला, वो मैं गलत नहीं सोचो, वो आत्मिक में परमेश्वर कुछ करे चाहते, पर शारीरिक में क्षेत्र में ही ने ऐसे करबो ओसेन करबो। दिमाग मतलब हमें जो भी घर में काम करो वो सब आत्मिक से जुड़ा हो। हमें खुद भी आत्मिक ही की, हमें खाती वो भी आत्मिक ही के, हमें जे भी घर में काम करते वो आत्मिक ही। हमें आत्मिक सब का है कि हमार जुड़ा हुआ है, लेकिन हम सही सोच और सही मकसद जब करब होले जाके सही होई। हालेलुया। तो हमें प्रतिदिन परमेश्वर के पास से जाब होले हमें परमेश्वर की उपस्थिति महसूस करे परब। हमें प्रतिदिन परमेश्वर के सम्मुख में भरपूर होते जाओ और और जब कलिशा में जब रहेला हमें कर लोग सारा हमें असन जिस समय जब आत्मा ही करेला या हमें कलिशा में जैसे करेला बोले उस समय उस स्वर्गदूत काम करेला कि उस सारे बात के ठीक परमेश्वर के उपस्थिति में काहे आएगी लेके है और वो चिमटा में इनके सूद करते हैं। हालेलुया। जब रिपेंट कर, जे अपने आप के क्षमा मांगे मैं गलत करत हो ओके महसूस भी और लगे प्रभु तो मुझे सहायता। मोर पास बहुत डर रहे, प्रभु को तो पाए ले लो, चाहे तो ले लो, लेकिन अब मोके डर है कि मोर घर वाला तो नहीं छोड़ देगा। मोके लगात रहे मोके बहुत दिन बपतिस्मा लेके गेले माने रुक रहे क्योंकि परमेश्वर के उपस्थिति में झिझड़ देला को कहला कुछ भी हो जाए प्रभु। मोके लगात रहे शायद मोके संसार में शादी कर देवा है परमेश्वर का नाम का हो गई बदनाम हो जाए, कहले मैं बपतिस्मा लेके नहीं चाहता। ये जिससे मोके परमेश्वर ये सारे बातें के प्रभु के जब परमेश्वर को उपस्थिति में आलो हलो कहा अलग अलग खाने जब कहला प्रभु तो मोके सहायता कर, जो होगा देखा जाएगा। ओकर बाद जब हम परमेश्वर को उपस्थित उ अंगोरा आइन के मोके जो सूद करलक उ जगह में और मोय कहलो तो मोय कुछ भी हो जाए नहीं डराबो परमेश्वर में जी। फिर ओकर बाद जब शादी के बात लग मैं ठड़ाई कर ली हलो जे जे हमें भूल करत है ओके जब परमेश्वर को उपस्थिति में जब रखीला, जब ये आत्मा जब जिस समय मूव करेला कुछ बात याद करवाला ओके हमें ठीक करेला परमेश्वर उस स्वर्गदूत आवेला अंगोरा देवी और उस जगह में हमें कहो जब ठीक ठाक हो जब। हालेलुया हालेलुया हालेलुया। उखर बदे परमेश्वर चाले के संग तो घर से निकला जाए। कई बार डर लगत रहे लेकिन सारे डर के परमेश्वर दूर कर लग और परमेश्वर ठहरवाला। मैं बताई चाहूँ कहीं भी डर है नहीं परमेश्वर के हाथ में रखा परमेश्वर संभरे। और कई बार मैं गलती कई नहीं करके बात नहीं, कई बार ऐसे हो जाता रहे घर में कि अब आए और डर लगत रहे का करवा जबरदस्त दारू दुए कहबो जब तो दारू आने की भी कहवाई और नहीं तो ढाल कहवाई। शुरुआत में तो लगत रहे कि नशा में दवा तो मैं खत्म मन के कर दो। जब प्रभु के दासी से मैं सलाह ले लो हलो कुछ कुछ गवाही मन के सुन लो हलो मगज लगला कहलो ई तो ई रानू एखान के मन कुछ कुछ केमिकल डाला था ई रानू के सब का कर खत्म पी हलो काने लग जे नशा और यीशु के नाम से दारू का करत हो यीशु के लहू के लगा तो दारू पीनी का यीशु के जैन जगती मानो मोर प्यार सच में दारू के खुद में कितना कौन जोन दादा मन के दिलो ऐसो वो मन का करने यीशु के प्रभु कहे। हालेलुया हालेलुया। मतलब ई नहीं कि तोहरे दारू देवा नहीं कहा था मैं। अगर जिंदगी में ऐसा अगर कभी फेस करे पड़ेला बोले बाइबल कहेल नहीं हानिकारक वस्तु के विनती कर खाबे होने का नहीं तो नहीं जैन ही लेकिन जबरदस्ती करो अपना का करे फिर खोले मैं वचन सच में मोर जीवन में का करला काम करला इगो स्लो पॉइजन ही HPV IG बीमार ठीक 60 और 70 साल 50 साल के बाद का भी तो किडनी आउट हो गई। ये भी तो जहर के धीरे काम या ज्यादा जहर तो जहर होला निकल परमेश्वर उस जहर के बदल के यीशु के लहू के मन के जन में काम करिए सब मनुष्य के प्रभु के पला। और आज हमारे घर में मिलावटी करत रहे अब आए हमारे घर का तो करबे मन के तो देखे पड़ेला। मैं कहला एक तो परमेश्वर से रहा एक तो परमेश्वर से दे चंगे जीवन बचा के लगी परमेश्वर पसे समाज बचाए के लगी मनुष्य बचे। वाह रे वाह का नौटंकी निकी का दोहरा जिंदगी का कहने के नहीं बहुरुपिया एंड वो बहुरूपी आदमी के देखिए एक बार फटक से रंग विश्वासी मानठी ना भी हले प्रेज the Lord hallelujah ससुर मानठी ले रहा शादी साले फिर हमार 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 जिंदगी हम मन से मतलब नहीं रखते। हम तो मन मनुष्य के हमार प्यार करे के अच्छा से करा नहीं। उके मदद करा, उकर हेल्प करा, उके अच्छा सेवा देवा, उकर लेगावा। का ऐसा गिरगिट लेके हम मतलब टेटंगा लेके रकम रकम कर चेहरा ना बदलाए। आखिरी दिन आवत है, सब टेस्ट हो जाए, शुरू का हो जाए, हो जाए। इस साल परमेश्वर वचन दे दी है, वचन दे देले शादी वाला के बाद में परमेश्वर भी वचन दे दी है। याद रखा सावधान, खाली पीली परमेश्वर वचन नहीं दी है। ऐसे नवी गाछ में कहा नहीं लगी, फाल नहीं लगी, सब जाई, सब कुछ उलट पुलट हो जाई। तोर घर कर छगरी गरु भी कहा नहीं रही, तोर घर में नहीं रही। तो सुनी ला, हमार घर में रहे या हमार गोहार कुछ भी हो जाए, मो यहोवा के कारण आनंदित रहबो। आमेन, हालेलुया। इस वचन तो हर लगी नहीं रबो शानदार अंदर रबा। परमेश्वर अपन वचन से कदर करेला, अपन वचन के तो हम परमेश्वर का धन्यवाद दे चाहिए। जे हवेला अच्छा हवेला, बुरा नहीं हवेला। हालेलुया, हालेलुया। उकर लेकिन हम यहोवा के कारण हमें का रहब, आनंदित और मगन रहब। परमेश्वर दे रहे, परमेश्वर हमारे लेकिन भरपूरी करे पड़ी। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। और जब हम ऐसा कहिला मोर प्यारो, पर याद रखा, ई ना सोचबा कि परमेश्वर यूं ही वचन दे दी है। याद है मुके प्रभु के दास 2020 में वचन दे रहे, का कही रहे, अपन हथौड़ा मारबो और हृदय के का करबो, नया बनाबो कही रहे। हाँ, पत्थर के हृदय निकल कर मांस का हृदय डले। कितना पत्थर रहे देखला नहीं, कहाँ देख लगले लॉकडाउन, उकर बाद तुरंत लॉकडाउन होला। 2020 में जनवरी 1 तारीख वचन देवल रहे, मार्च 17 तारीख, अप्रैल 17 तारीख, मार्च नहीं लॉकडाउन। सबकर दिल पक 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 कठोर रहे, सोब का होए लगला, पिघले के लगला और डर आवे के लगला। डर कहाँ रहेला? मांस के हृदय में रहेला। और कठोर हृदय कहाँ रहेला? डर नखे, भय नखे, के को परवाह नखे। ऐसन दुनिया में परमेश्वर काम करलक और ऐसन करलक कि नहीं करलक। और बहुत मन जे हमन हृदय के मन फिरलाए, अपन गुनाह के मन फिरलाए, वो मन बच गेलाए, मन बच गेलाए। आज हमें आराम से बच जाइल, आराम से चलत कहते, आज भी बहुत सारा स्थिति होता है, आज का हुई को पता नहीं। इस साल के वचन के अनुसार परमेश्वर कई दी है, सो कई दी है। जे हर यहोवा के कारण है आनंदित, घटनाएं कुछ भी घटे क्यों ना हो जाए, अगला अपन मन के हृदय के का करेगा, बनाए के रखेगा। इमोशनल हो के ना, परमेश्वर धन्यवाद, मुके सिखा के लेकिन धन्यवाद। परमेश्वर हमके हमारा हमारा हानि लगे नहीं चाहेला, परमेश्वर हमके दिन और नम्र बनाए के सिखाएला, परमेश्वर हमके आगे बढ़ाए के चाहेला। उकरे लगिन उकर उपस्थिति में आई मतलब परमेश्वर हमें आगे लेके जाए, और जे मन फिराइल ओके परमेश्वर निश्चय आशीष करे। हालेलुया। ओकर लगिन सोच लवा 2026 के तीसरा महीना 1 तारीख ये आह्वान आवा थे, और कुछ ही महीना बच है इस 2026 तारीख लगे। प्रभु इस वचन से बहुत आशीष करें। आमीन।